जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों छत्तीसगढ़िया मोटा भाई। अउ संगवारी हो, बहुत दिन बाद आज मिनी ब्लॉग बनात हों संगवारी हो, तो दया मया बनाए रखहू। मैं तो अभी सूत के उठत हों संगवारी हो, हमर मैडम एदे पूजा पाठ करत हे। मोला उठाइस नहीं संगवारी हो, अपने उठ गे, नहा डरिस अपने अल्ली अल्ली ले। संगवारी हो, मिलथों मैं नहाए के बाद। संगवारी हो, हमन तैयार हो गए, हम जात हन संगवारी हो हमर ड्यूटी में। ये हमर पगली, पगली अउ घर वाली हे संगवारी हो। जय जोहार कर दे संगवारी मन ला, जय जोहार कर ना वो। हाँ, कोंदी हो गए संगवारी हो, तो का करबे हे। जय जोहार संगवारी हो। हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो संगवारी हो। हाँ। जल्दी जल्दी हमर सब्सक्राइबर बढ़ो संगवारी हो, फिर मिलके मस्त पार्टी करबो। ये संगवारी हो हमर दिन भर के टिफिन। संगवारी हो, मिलथन आप मन ला आगे दुकान में। अरे संगवारी हो, दुकान पहुंच गया मैं। ये देखो, आ रहा है हमारा दुकान का बम्बू। तो संगवारी हो, दुकान पे पहुंच गया मैं, अटेंडेंस लगाता हूँ, उसके बाद मिलते हैं आप लोग से। जय जोहार संगवारी हो, भैया आए हमर वीडियो में आज। हमर शॉप में आए भैया माइक ले बर, लक्की दीदी के माइक लेथे संगवारी हो। भैया के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, फॉलो करो संगवारी हो। संगवारी हो, अभी तो दुकान में कोई भी नहीं आथे संगवारी हो। ये देखो, अभी खाली खाली बैठे हे हमर सब भैया दीदी मन ह मोबाइल चलावत हे संगवारी हो, ये टाइम पास करत हे। एक झन फाइनेंसर भैया हमर आगे अभी। अउ ये स्नेहा मैडम ये दिन रात खाली स्टॉक मिलात रथे संगवारी हो। ये स्नेहा मैडम हे संगवारी हो, ये दिन रात ये भैया ल परेशान कर देथे, रोज दिन स्टॉक मिला, स्टॉक मिला, पता नहीं स्टॉक मिला का का करही संगवारी हो। ये देखो हमर बजाज फाइनेंसर भैया, छोरा लजा गया। ये हमर प्रिया मैडम हे, वीवो के प्रमोटर हे संगवारी हो। तो नवा नवा वीवो मोबाइल लेना हे तो मैडम के पास जरूर आना हे। जय जोहार बोल दो। जय जोहार। हाँ। ये बोड़ो भैया, बोड़ो भैया, जय श्री राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल दो। बोड़ो भैया, बोड़ो भैया। ये आदिवासी हे संगवारी हो, पता नहीं का बोलथे, खुद बोलथे, खुद समझे नहीं का बोलथे तेला। आदिवासी संग रो तेरे खिलाफ हो जाएगा, दूर रह। हाँ? समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? क्या हो जाएगा? ऐसे हमर बोड़ो भैया के साथ मस्ती करत रहे संगवारी हो, तो एक कस्टमर आगे रहिस हे, ओकर बाद तो पूरा दुकान आज खाली रहिस हे संगवारी हो, ज़्यादा कस्टमर आते नहीं रहिस हे, तो सब झन अपन मोबाइल में घुसे पड़े रहिस हे, देख सकते हो। ओकर बाद लंच के टाइम हो गए संगवारी हो, तो मैं जल्दी जल्दी जाके लंच कर ले हूँ। आप मन ला खाना होही तो 2:30 बजे पहुँच जाहू हमर शॉप में। तो जैसे लंच करके नीचे आओ संगवारी हो, तो ओप्पो के एक नया मॉडल आए, फाइंड X9 करके संगवारी हो। तो ओकर वीडियो बनाए बर आए रहिस हे कंपनी वाले मन ह, अउ साथ में तो सब झन दुकान खाली रहिस, तेकर कारण मोबाइल में ही अपन टाइम पास करत रहिस हे। अउ ये अभी वीडियो बनात हे संगवारी हो, काबर ओप्पो के नया सीरीज आए हे फाइंड X9 करके, जो कि ताबड़तोड़ कैमरा के साथ आए संगवारी हो। तो जल्दी से जल्दी परचेस करे बर। ड्यूटी आज के पूरा होने वाला हे और ये देखो लास्ट कस्टमर आए संगवारी हो, एकर बाद हमन घर जाबो संगवारी हो। तो भैया ये मन अभी मोबाइल देखत हे। लास्ट में संगवारी हो, ये हमर फाजिल भैया के साथ बहुत मस्ती करत रहिस हे हमर बोडो भैया। तो एकर तो आज तबाही से धुलाई होए संगवारी हो, बहुत मजा ही। देखो आप मन, ये देखो। तो संगवारी हो, अइसने दोस्त काकर मन के पास हे जो कि खूब मस्ती करथे संगवारी हो, बहुत अच्छा से एकर स्वागत करिस हे भैया ह। तो काकर काकर पास अइसने कमीना दोस्त हे तो ओला टैग कर दो संगवारी हो। एक भी बहुत मस्तीखोर हे संगवारी हो, दिल के बहुत अच्छा हे, भले मस्ती मजाक करत रहिथे संगवारी हो। फिर एकर बाद संगवारी हो, मैं तो घर निकल गे रहे हूँ थोड़ा देर रुक के। तो फाइनली संगवारी हो, मैं तो दुकान से घर आ गे रहे हूँ, खाना पीना खा के एकदम रेडी हो गए हूँ संगवारी हो। मिलथन अब अगले मिनी ब्लॉग में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखो संगवारी हो, और लाइक करू, कमेंट करू, शेयर करू संगवारी हो, दिल से सपोर्ट करू संगवारी हो मन के छत्तीसगढ़िया मोटा भाई ला, ताकि जल्दी से आगे बढ़े संगवारी हो। जे दिन मोर मंजिल तक पहुंच जाहूं संगवारी हो, ओ दिन खूब पार्टी करहूं संगवारी हो। जतना झन मिलहू ओकर मन से खूब पार्टी एंजॉय करहूं संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, तंदुरुस्त रहो। जय श्री राम।